ए मुंहिंजा दोस्त हमेशा शींहं वांगुरु पंहिंजी ज़िंदगी गुज़ार। तोखे ख़बर आहे जॾहिं शींहं शिकार करण जे लाइ निकिरंदो आहे त सभ खां पहिरियों उहो पंहिंजो कदम पोइना कंदो आहे। जॾहिं उहो पंहिंजो कदम पोइना कंदो आहे त उनखे टप ॾियण में आसानी थींदी आहे ऐं उहो टप ॾेई करे पंहिंजे शिकार खे पंहिंजे शिकंजे में हासिल करे वठंदो आहे। अगरि तूं चाहीं थो त इन्ही शींहं वांगुरु तूं कामयाबी खे पंहिंजे पंजे में आने त मुंहिंजा दोस्त पाण ते मेहनत करणु शुरू कर। दरगुज़र कर उन्हनि फज़ूल शयुनि खे जेके तुंहिंजी ज़िंदगीअ में रुकावट आहिनि, जेके तोखे पोइना हमेशा पोइना कंदियूं थियूं रहनि। ए मुंहिंजा दोस्त कामयाबी मिलणु एतिरी आसान नाहे, लेकिन कामयाबी खे हासिल करणु नामुमकिन बि नाहे। अगरि तूं पंहिंजे ज़िंदगीअ में पंहिंजी मंज़िल हासिल करणु चाहीं थो, अमीर थियणु चाहीं थो, तुंहिंजी नज़र बसि तुंहिंजे हदफ़ ते हुजे ऐं उन खां पोइ ॾिस तूं पंहिंजे हदफ़ खे कीअं हासिल थो करे वठे। दोस्तों मां आहियां सैयद अली वकार ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो सैयद अली वकार ऑफिशियल यूट्यूब चैनल। दोस्तों ही संजो पहिरियों मोटिवेशनल चैनल आहे ऐं इंशाअल्लाह ही तव्हांजी ज़िंदगी खे हिकिड़े ॾींहुं मोटिवेशनल वीडियोज़ जे थ्रू ज़रूरु तब्दील कंदो। मुंहिंजूं तमामु नेक तमन्नाऊं ऐं दुआऊं तव्हां सां गॾु आहिनि।